अरे अरुण, इन्हें तो देख कई लिख्यो, अंधे बहरों के लिए किराने का सामान फ्री में। आज तो मजा आ जाएगा अपने। अरे तो भैया, अपन का अंधा बहरा है जो? अरे नी है तो कई होगो, बनांगा, किराने का सामान भी तो फ्री में मिलेगो अपने। इनंगा, अब म्हारी बात सुन, जैसी जैसी मैं कूँ नी, थारे असो ही करनो हैगो। How. अपन दो अंधा बहरा की एक्टिंग करनी हैगी। How, how. ठीक है? हाँ। ये चश्मा के पीछे क्यों लगा लियो, आगे लगाए नी अब। हाँ, हाँ। अने क्यों अजय भाई, मान लो अपन पकड़ा गया तो क्या मालूम दुकानदार ने कित्तो मारेगो अपने। ऐसे कैसे पकड़ा जाएगा? थारे नी मालूम, अपन ने पहला भी एक्टिंग करी थी, अपन एक्टिंग इतनी तगड़ी करांगा, पकड़ाएंगे ही नी। हाँ, वो ठीक है, तो, चल हाँ, म्हारी गेले। तू अंधो हैगो? हाँ। लेकिन एक सेकंड। अबे साले। इतनी भी ओवर एक्टिंग नी करनी है, पकड़ा जाएंगे नी तो। हाँ, हाँ। क्यों सेठ जी, वो वहाँ पोस्टर लगी वो सही है क्या, अंधे बहरे के लिए किराने का सामान फ्री में? अरे हाँ भैया, अपनी दुकान पे अंधे बहरों के लिए किराने का सामान बिल्कुल फ्री है। हाँ तो सेठ जी, किराना को सामान निकाल दो पूरो। अरे जानवर, सेठ जी उनंग है, उनंग सामने, इनंग तो मैं है। सेठ जी, किराना को पूरो सामान निकाल दो। अरे तो भैया, अंधा और बेरा है, जब तो मैं फ्री में किराने का सामान निकालूं। अरे तो सेठ जी, तमे हम कई लंगड़ा लूला दिख रिया कई? हम अंधा बहरा ही तो है। मैं तो है बहरो ने यो है अंधो। तम अबे हमारे नी फ्री को किराना को सामान निकाल दो। ठीक है, मैं तमे किराना को सामान फ्री में दे रियो है, पर सुन लो, लास्ट में अगर तम अंधा बेरा नी निकलिया, तो जो तमे सामान दूंगा नी, ओका डबल पैसा लूंगा तमसे। भाई, नी निकलिया तो? अरे सेठ जी, हम तो बचपन से ही अंधा बहरा हैगा। क्यों रे? हाँ सेठ जी, मैंने तो भाई को मुंडो भी देखो, भाई कालो है, गोरो कसो है। तो ठीक है, अब बताओ किराना को कई कई सामान निकाल दूं तमारे? अरे सेठ जी, जो घर गृहस्थी में सामान लगे किराना को, वो सब निकाल दो। ठीक है भैया, अभी लाऊं। ये लो भैया, तमारो पूरो किराना को सामान निकाल दियो मैंने। ठीक है भैया, पन्नी में रख दो। ये लो भैया। सुनो भैया, वैसे तो इना किराना का सामान का बन रिया पूरा 900 रुपया, पर तम दोई अंधा बहरा है यार, फ्री में ले जाओ। ठीक है सेठ जी। अरे पर रुको, पर सुनो, मैंने तमार से कई की थी कि तम आखिरी में अगर अंधा बहरा नी निकलिया तो मैं इना किराना का सामान का डबल पैसा लूंगा। पहला म्हारे चेक तो कर लेन दो, तम अंधा बहरा है भी कि नी है। भैया, म्हारे असो लगे अपन पकड़ा गया। अरे चुप रे, चुपचाप रे, बोले मती। अरे सेठ जी, मैं बचपन से बहरो हैगो, तमे अगर विश्वास नी होतो होय नी, तो म्हारा कान कन भले ही तम सुतली बम फोड़ दो, म्हारे कई असर नी होएगो। और सेठ जी, मैं तो बचपन से अंधा देखा, म्हारे कई दिखाई नी। सुन, ला तो रे इनको वीडियो, ये अंधा बहरा है भी कि नी है? ये फंस गया सीएम। लो सेठ जी, देखो, बड़ी मुश्किल से बनाए हैं। लेकिन एक सेकंड। इनंगा, अब म्हारी बात सुन, जैसी जैसी मैं कूँ नी, थारे असो करनो है। हाँ। अपने दो के अंधा बहरा की एक्टिंग करनी है। मैं चश्मा के पीछे क्यों लगा लियो, आगे लगाए नी। हाँ। बस। अरे कई बस करे, म्हारो मुंडो कई देखे, भाग अबे। अरे कां जाओ? अरे कां जाओ, पकड़ा गया नी तम, अंधा बेरा नी निकलिया नी, अब इना किराना का सामान का डबल पैसा दो। अरे सेठ जी, हमारे कन तो 1 रुपयो भी नी है। पैसा नी है?